एगो भारत पाकिस्तान के युद्ध के अलगे हाला भइल बा। पता ना कब का होई, इ केहू नइखे जानत। लेकिन बिहार में एगो अलगे हाला भइल बा। एगो का जाना ई कौन बिया हई पारो आरती एकरा कहतारे सन जमाना। हम त ए बेरा सबेरवा एकनी के वीडियो देखनी हा, इंटरव्यू देतिया हई बिया हई दूधकट्टू बिया हई। का जाना एकर दूधा के दांत अभी जामल बा कि ना। का जाने कौन कौन खेला ई करतारे सन बंगाल से, अब कहाँ कहाँ से आवतारी सन एइजा। आया के बिहार में ऐसन ऐसन खेला करतारी सन। बिहार के एगो अलगे नौटंकी बा यार। बिहार के एगो अलगे ड्रामा बा। एजी बिहार में हाईलाइट होके खातिर एकनी के जान तारी सन कि कहीं से कुछ करवा लेवे के बा आ वीडियो वायरल करवा देवे के बा, धीरे से चेहरा हाईलाइट हो जाई। और पता ना एकर का सच्चाई बा, नई के झूठ की साँच पूरा। हम थोड़ा सा एगो रील में देखनी है तो पारो आरती के नाम आइल बा। पारो आरती के जब पूरा हम लगनी है वीडियो खोल के देखे तो देखता नहीं कि बाप हो बाप, तो तौबा तौबा भइल बा। फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब एकरे मारे भरल बा। रे सुन ना, तोर अभी दूधा के दांत नहीं के टूटल, बढ़िया बैल के लगे पड़बे नु तो ऐसन कचकाई तोरा ढेर भूत चढ़ल बा रे। पूरा वायरल होके के ते अपन देहिया देखो तरे रे करे। कौन पारो नाम देखो कितना सुंदर एकर धइल बा, पारो पारो। तो तू पारो हो नु तो कोनो ऐसन ध के पारी तारा के नु तो झेंगा बाड़ू, कांच उम्र में बाड़ू, तनी हिसाब किताब में रह। हई नौटंकी मत कर, सस्ता लोकप्रियता मत पावो ना। तो तिरसाकर मधु के देख ल, लड़े ना पूछस हाँ दे बानी, झूठों के इंटरव्यू देली के पूछता उनका के। नीमन करम क के वायरल होकबू नु तो नीमन दिन ले रहबू, ढेर दिन ले तार नाम रही। अब हौवे कुली काम करबू हो, ओकरा बाद चर्चा करबू फेसबुक पर आके, यूट्यूब पर आके कि हेंगा भौवे होंगा भौवे। बाप हो बाप, काहे तू लोग बिहार के नाम खराब करे पर लागल बड़ो लोनी हो। आवत लोनी दूसरा स्टेट से आके बिहार के बदनाम करे पर लागल बड़ो लोनी। तन हो पर ध्यान दलो नी, हो पर हो देखलो नी ना का होता कश्मीर में, का होता पाकिस्तान के साथ है। देखलो नी तनी ए पर चर्चा करलो नी, विचार करलो नी यार।